का करत हस? पूरा साड़ी मन ला बगरा डरे। ये काली घर जाबे ना, त जोरन जोरत हूँ। वो अंशु जी का बा? मोरे। ये अंशु जी है ना, देखा। ये हरे अंशु जी। तो काय लुका दस? वही चीज है। ये तो देखे थे। तोर अंशु जी। शकल देख ला। ये कतना क्लास के जानथा, 10वीं के। कैसे दिखथे रे? कैसे दिखथे बने के? कतना नंबर पास? कामा? 10वीं में? ये 10वीं के ना? देख सकथो संगवारी, एदे शकल ला देख लो, एती के शकल मैच होवत हे। ये हा काय कहिथे, 12वीं के। 10वीं में, हाँ, 10वीं में 365 अंक पाए, सब मिला के। 60%। 60%। 12वीं में तो 60%। First division. ये देख, संगवारी हो, फर्स्ट डिवीजन 10वीं पढ़े हे। 10वीं पढ़े हो संगवारी हो, सेकेंड ईयर पढ़े हे। ये 10वीं और 12वीं बस के मार्कशीट हे अभी मोर करा। ए संगवारी हो, हमर माँ के साड़ी हे, साड़ी लेकरे बर भेजे रहिस हे, तो एकर वजन लागत बोलत हे साड़ी ह। मैं निकला संगवारी हो, माँ बर भेजूँ फिर से। हाँ, फिर से माँ पहिनही। तो संगवारी हो। अच्छा है, लेकिन मोला वजन लागथे, त मैं नहीं पहिनव एला। ये दे। कल हमर साइड चुनाव भी हरे महासमुंद एरिया में संगवारी हो, तो कल वीडियो बनाहूँ मैं हा चुनाव वाला एक ठिन कि कैसे है, का मोर फर्स्ट वोट है। मेरा वोट, मेरा अधिकार। अरे देख, बेंदरा कैसे दिखत हे, ये देखा। मोरे माँ। ए दे, शकल ला देख ला संगवारी हो दे। बने दिखत हो, कैसे नहीं दिखत हो, कति कभी। मैचे नहीं होवत मोला। तो कैसे मैच हो रही है आधार कार्ड? तोर भारी मैच होवत हे। ये दे। ए, मोर संगवारी, भूतनाथ। ये दे, ये कर दे। तो संगवारी हो, कल हमर साइड चुनाव है महासमुंद क्षेत्र में, ये दे, तो कल जाहूँ मैं, हाँ। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो सब्सक्राइब जरूर करहू। किसे रे? हाँ। कुछ ते नहीं बोल सकत? जय जोहार संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो।